ॐ श्री सिद्धलक्ष्मी देव्यै नमः। अथ श्री सिद्धलक्ष्मी स्तोत्रम्। ध्यानम्। व्राह्मीं च वैष्णवीं भद्रां षड्भुजां च चतुर्मुखीं त्रिनेत्रां खड्गत्रिशूलां पद्मचक्रगदाधरां पीताम्बरधरां देवीं नानालङ्कारभूषितां तेजः पुण्यधरीं देवीं ध्यायेद्बालकुमारिकाम्। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते। सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव षष्ठमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर् द्वादशं हंसवाहिनी। एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वा पदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा। एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यमयपीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः। दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वह्नि चौरभयेषु च शाकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने। ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते। सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते। सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितं
ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धिलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वा पदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यमय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वह्नि चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितं ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धिलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वा पदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यमय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत्
धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणं नित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितं ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव अष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वापद्भ्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यमयपीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणं नित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितं
ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धिलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वा पदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यामय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतिकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धिलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वा पदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यामय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत्
धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव षष्ठमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वापदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणः क्लेशितो दुःखी दारिद्र्यमयपीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम्
ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वापद्भ्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यामय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वापद्भ्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यामय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत्
धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मीं मोक्षलक्ष्मीं आद्यलक्ष्मीं नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर्द्वादशं हंसवाहिनी। एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वापद्भ्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा। एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यामय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिलविषयैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु। ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं ह्रींकारं बीजरूपिणीं क्लीं अमृतानन्दिनीं भद्रां सदात्यानन्ददायिनीं श्रीं दैत्यशमिनीं शक्तिं मालिनीं शत्रुमर्दिनीं तेजः प्रकाशिनीं देवीं वरदां शुभकारिणीं ब्राह्मीं च वैष्णवीं रौद्रीं कालिकारूपशोभिनीं अकारे लक्ष्मीरूपं तु उकारे विष्णुमव्ययं मकारः पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसमप्रभं तन्मध्ये निकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम्
ओंकारं परमानन्दं सदैव सुखसुन्दरीं सिद्धिलक्ष्मी मोक्षलक्ष्मी आद्यलक्ष्मी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते प्रथमं त्र्यम्बका गौरी द्वितीयं वैष्णवी तथा तृतीयं कमला प्रोक्ता चतुर्थं सुन्दरी तथा पंचमं विष्णुशक्तिश्च षष्ठं कात्यायनी तथा वाराही सप्तमं चैव ह्यष्टमं हरिवल्लभा नवमी खड्गिनी प्रोक्ता दशमं चैव देविका एकादशं सिद्धलक्ष्मीर् द्वादशं हंसवाहिनी एतत् स्तोत्रवरं देव्या ये पठन्ति सदा नराः सर्वा पदव्यो विमुच्यन्ते नात्र कार्या विचारणा एकमासं द्विमासं च त्रिमासं माञ्चतुष्टयं पञ्चमासं च षण्मासं त्रिकालं या सदा पठेत् ब्राह्मणा क्लेशितो दुःखी दारिद्र्यामय पीडितः जन्मान्तरसहस्रोष्ठैर्मुच्यते सर्वकिल्बिषैः दरिद्रो लभते लक्ष्मीं पुत्रः पुत्रवान् भवेत् धन्यो यशस्वी शत्रुघ्नो वहिनी चौरभयेषु च साकिनी भूतवेताल सर्वव्याघ्रनिपातने राजद्वारे सभास्थाने कारागृहनिबन्धने ईश्वरेण कृतं स्तोत्रं प्राणिनां हितकारकं स्तुवन्तु ब्राह्मणनित्यं दारिद्र्यं न च बाधते सर्वपापहरा लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिनी श्रीसिद्धलक्ष्मी देव्यार्पणमस्तु।